किसारो दे देखिए हमारा फौजी में ना सुतो सोझा जी बानी ऐसे कहता है किसारो दे वानी हो पानी आजुरा भैया हरि किशोर भैया सीआईडी इंस्पेक्टर बनी साथ ही साथ भोजपुरी में गीतकार को ढेरे भइलन जेकरा हर गनवे में विवाद हो गई और वही से सुपर हिट हो गईलन उनके नाम है अखिलेश कश्यप हमार बड़ भैया बाड़ा तनी ताली बजा के सब स्वागत कर दी चंदन भोजपुरिया जी प्रमुख साहब बाबा धनराज पांडे जी पुर से गीत अरे होलो न जानला तोहरा बोल पुतवा होई पुतवा कहां खानेला तोहरा बोल पुतवा होई तोहरा बोल पुतवा होई हेलो चाचा भले को दोनों लोग हाला करेला बाकी हम अपना के कुछ ना ये जानिला कि लोग हम छोट भाई ऐसे कहता कि तो गोवा मैया के हलवा न जानला तोहरा बोल पुतवा होई पुतवा कहां खानेला तोहरा बोल पुतवा होई चंदन भोजपुरिया जी बाबा हमारा धनराज पांडे जी को से हजारों हजार रुपए के पुरस्कार सजो आवाज मैया संकट में जात इज्जत बांचल
दैत वंश घालक प्रतिपालक हौ बालक के जोगिनी जमात फिर ना चले मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल है मैया ऋषि महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि लो रौर पोथी आठो जाम बाचल है मैया दस भुजधारी हो शिकारी के मतारी अम्बे रौर बोल फिरनी कुलाचल है